जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, हमन हा माओ में ब्लाउज सिलवाए बर जात हन संगवारी हो। जो साड़ी मंगाए रहे हों ना, ओकर ब्लाउज सिलवाए बर जात हन एदे। तो माँ हा ओदे निकल गे हेबे। अउ वही तरफ से ना चाची यहाँ बैठे बर तको जाबो बोलत रहिसे। आज मौसम एकदम मस्त हेबे, तो बैठे बर जाबो। वही तरफ से चप्पल ला खोजत हूँ, मिलत नहीं हमर। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो देखो संगवारी हो, एला पापा ह बनाए हेबे टेकाए बर। पानी ह छटकथे ना दीवाल मन में, तो पूरा गीला गीला हो जाथे दीवाल ह, तेकर कारण ना ओला बनाए हेबे। और दो ठन बनाए हे संगवारी हो एदे, तो पानी गिरथे ना तो एला लगा देथन पूरा, तहन ओ तरफ ना पानी नहीं जाए, एको कनक नहीं छटके, तेकर सेती पापा बनाए हेबे ओला। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज गे और ट्यूशन वाला लइका मन ह घर चल दिसे। तो हमन ह आज चाची यहाँ गे रहे ना बैठे बर, तो शाम को आहन, 4 बज गे रहिस संगवारी हो। दोपहर में गे रहे हन, 1 बजे गे हन और 4 बजे आहन। आज फुल बैठे हन हमन ह। और संगवारी हो, अभी बनात हूँ मैं यहाँ खाना, ओ तरफ ओदे चावल ला रख दे हूँ। और आज बनाहूँ, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, आप मन जानथो कि नहीं जानो ये सब्जी के नाम ला। तो ये देखो, जो कोचई पत्ता रथे ना, तो पत्ता ला अलग कर देथे ना और ओकर ढेठा बचथे ना, तो वही हरे ढेठा, ढेठा बोलथे। तो ये देखो संगवारी हो, माँ ह सुधार के रखे हेबे। जो ढेठा रथे ना, ओला छीले हेबे और जो ओकर अंदर में रथे ना, ओला बनाबे करके। आप मन ह फुटू सब्जी तो खाए होहू, फुटू सब्जी टाइप से लगथे संगवारी हो, दिखत हे बहुत सारा, लेकिन एहा एक कनिक होही, जैसे फुटू सब्जी ह बनाबे त एक कन होथे ना, वैसे ना यहू ह एक कनिक होही। और एला का बोलथे, खट्टा में भी बना सकथन, मही में, और ऐसे ही टमाटर में भी बना सकथन मसलहा। अच्छा लगथे संगवारी हो, मस्त। मैं तो वहाँ मोर मायके में ना एको बार नहीं खाए रहे हूँ, यहाँ आ हूँ ना तो माँ ह बनाइस हेबे तो खा हूँ। तो अब मैं भी ह बनात हूँ आज, एदे दाल भी बनाहूँ और यहू ला बनाहूँ, काबर कि मोर पतिदेव ह तो नहीं खाए ऐसन सब्जी ला, तो ओकर बर ना दाल भात बनाहूँ। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहू और कमेंट में जरूर बताहू कि आप मन ह खा हो कि नहीं खा हो ये वाला सब्जी ला तेला, है ना। और फुटू सब्जी तो खाए हो सब झन ह। और संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गए हे और मैं ब्लॉग के स्टार्ट करत हूँ। सो के उठ गए हूँ मैं, हाँ, अब ये हा का करथे, पानी गिरे हे ना, तो सब पानी दुआर ला साफ करके धोथे पानी में अच्छा से। अब आज का हरे बता तो। हैं? का हरे आज? ते नहीं जाना जी। मैं जानथों, तोला याद हे कि नहीं तो पूछत हूँ, बता ना। आज के दिन सगाई हो रही थी। का हो रही थी? सगाई। सगाई? सगाई। तो का हे स्पेशल में आज? एकदम छिटकारथस ते। छिटकारथे जी, ये वाला बाहरी में। ये वाला आथे नहीं, नारियल वाला। तो मैं अच्छा बनती। पोछा लगा दे कर सीधा। त और पानी मार के तेल के निकाल ना बाहर के। आज के तारीख है जानी? 9 तारीख। तो 9 तारीख के सगाई हो रही, संगवारी हो, तो थोड़ा थोड़ा पानी गिरा के थोड़ी। गिरी थी नहीं पानी? सुबह गिरे थी थोड़ा से। चप्पल से कितना कितना पूरा हो गया। चप्पल मत पहने करो बरसात दिन में, घर गंदा हो जाथे ते। तो कहे मतलब ये हरे पहरा सकते हैं ना? तो हम तो नहीं रहेंगे, हम तो इसमें चल रहे हैं, हम तो नहीं। हम नहीं रहेंगे, कहीं था। संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। रोटी खाबे? अरे, वो अभी काम करिस ना, तो थक गए हे। तुरंत काम करिस और रोटी खाए बर तुरंत बनात हे, तब। नहीं संगवारी हो, एक बार बनात हे, खाहूं कि इसमें चार रोटी खाथे, तो चार रोटी खाही तो बनात हे गड़बड़। अब बोला खाही तो हाथ दे दे। कभू कभार खा ले, खा ले। खाबे नहीं, लपक के खाथस ते। कभी कभी खा लेत हूँ, रोज नहीं खाऊँ। कभी कभी नहीं, हमेशा खाथस। कभी कभी बस नहीं खास, हमेशा खाथस। तो का हम बिना बरस मंजन करे खाबो? अपन टाइप समझथस? नहीं खाऊँ, मैं तो खुद 7 बजे रोज नहा डरथों, तभे खाथों ड्यूटी जाए में। अपन टाइप समझथस का? नहा खावे, पहले लेकर हम खा डरथस, ओकर बाद नहा खाथस, फुल दबा के खाथस। झूठ बोला संगवारी, एकदम मैं झूठ बोला। बेइज्जती नहीं करना है। देखो संगवारी हो, माँ ह कोचई पत्ता लइस हे, अभी इडहर बनाबो। घर के कोचई पत्ता हरे संगवारी हो। दे, और देखो सुबह सुबह जेला से ह चाय रोटी खात हे दे। दवाई खा लेबे जी तहान चाय रोटी खा के। ठीक है संगवारी हो, सुबह सुबह ये नहीं खाए, आज खात हेबे। सुबह सुबह खाए नहीं भाए कथे, ड्यूटी जाथे ना तब बस खाथे, तो ओकर तबीयत ह थोड़ा डाउन है, तेकर सेती आज खावत हे, ओकर बाद दवाई खाही ना जी। और ये तरफ हे दे भजन चलत हे। आज मौसम अच्छा है संगवारी हो, नहीं तो रोज सुबह सुबह पानी गिरे। और पानी गिरिस हेबे और छोड़ दिस हे गिर के। तो ये पास ला देखो, अलकरहा छुजत हे, कच्चा कच्चा। एकरा ना फर्श बिछाबो करके बोलत हे, ऐसे काला वाला फर्श तो मिलत नहीं है संगवारी हो। ज़्यादा तो नहीं लगे, एक कनिक लगही, नहीं तो इसने वाला करही, सीमेंट गिट्टी वाला। तो ये देखो संगवारी हो, माँ के बाल ह पक गे थोड़ा थोड़ा, तो माँ ह एदे डाई लगाहूँ करके बैठत हे। और ये देखो संगवारी हो, आज के दिन हमर सगाई होए रहिस हे, तो सगाई के फोटो एदे। और संगवारी हो, मैं ह कुछ कुछ फोटो ला डाल दूँ, तो आप मन ह देख लूहू। और हमर इंस्टाग्राम के आईडी भी डाल दूँ संगवारी हो नीचे में, तो आप मन ह फॉलो कर दूहू। और शॉर्ट वीडियो डालथन हमन ह, तो फॉलो जरूर कर दूहू। देखो संगवारी हो, बदल मस्त दिखत हेबे, सूरज भी उगत हे। ये देखो संगवारी हो, भेल बनाबो करके मुर्रा ला हेबे, तो भेल बनाबो आज शाम को। और ये देखो, एला ना ले हबन, तिलौरी वाला आथे संगवारी हो हमर गांव में, तो ओकर पास ले हन, अच्छा अच्छा रथे, मस्त मस्त तिलौरी वाला कर ले। और एला फोड़हूँ आज, पापा ह बोलत रहिस हे कि मुरकू ला फोड़ो ना करके, तो आज फोड़हूँ। आज बाजार हरे संगवारी हो, तो बाजार में आज कुछ नहीं ले। और दाल भी भिगो हन, तो बड़ा बनाबो, थोड़ा से बड़ा बनाबो और कोचई पत्ता के सब्जी बनाबो। दाल वाला अच्छा लगथे मस्त, ते तो नहीं खास ना जी। काला? एला, कोचई पत्ता। ये नहीं खास संगवारी हो, कतना मस्त लगथे, सब खाथे, ते बस नहीं खास। और देखो रोटी ला आधा खा हेबे, पूरा नहीं खाइसे। चाय सबो ल पी डरिस हेबे और रोटी नहीं खाइसे संगवारी हो दे। मोला खाही करके छोड़ दिसे। खाहूँ मैं हा। तो देखो संगवारी हो, एला ना माँ घर से लाए रहे हूँ। और ना चिरैया बीजा भी हेबे, मतलब चिरैया भी जगत हे, ये वाला हरे चिरैया, रंग बिरंग के हरे संगवारी हो। सफेद कलर के भी हेबे, लाल कलर के भी हे। तो मन ह बड़े होही ना तो लगाहूँ कन्हो पास। और ये तरफ सब झन बैठे हे, ये देखो। माँ, मुड़ी ल कोन कटवाथे माँ? मुड़ी ल कटवा कहाथे। चुंदी ल कटवाथे ना जी, मुड़ी ल नहीं कटवाए। माँ आज का कही दिस पापा ला। मुड़ी ल कटवा दिस, कामे लगाई। तो देखो पापा के भी बाल ह पाक गे।